ପୁଅର କାନ୍ଦରେ ମୋତେ ମୋ ମଶାଣିକୁ ଯାଇଥାନ୍ତି। ଦିନେ ଯେଉଁ ପୁଅ ମୋ ପାଇଁ ସାଧାରଣ ଭାତ ବଳିଥାନ୍ତା, ଆଜି ବାପା ହୋଇ ମୁଁ ତା ପାଇଁ ସାଧାରଣ ଭାତ ବଳୁଛି। ମୁଁ କଣ ଜାଣିଥିଲି ଏ ସପନଟା ମୋତେ ଅଧବାଟରେ ହାତ ଛାଡ଼ି ଠକି ଦେଇଛ? ନାଇଁ, ମୁଁ ଏଇଠି ସାଧାରଣ ଭାତ ବାଳି ଅପେକ୍ଷା କରିବି। ଏ ସାଧାରଣ ଭାତ ଖାଇବାକୁ ତାପରେ ତାତ୍ମା ନିଶ୍ଚୟ ଆସିବ। ତାକୁ ପଚାରିବି କାହିଁକି ପୁଅ କଣ ପାଇଁ ମୋତେ ଅଧବାଟରେ ଛାଡ଼ି ଦେଇ ଚାଲିଗଲୁ? ପଚାରିବି ତାକୁ, ନିଶ୍ଚୟ ପଚାରିବି, ପଚାରିବି। ସାଥିରେ କୋଉଠି ବଞ୍ଚି ପାରୁଛି ନା ଘରକୁ ମୁଁ ଫେରି ପାରୁଛି? ସମସ୍ତେ ମାନି ନେଇଛନ୍ତି ଏ ସପନଟା ମରି ଯାଇଛି। ପୁରାଣୀ ମତେ କଣ ଭୁଲି ଆଉ ତମ ସହ ସଂସାର କରୁଥିବ? ଆଉ ମୋ ବାପା ସେ ତ ପ୍ରତ୍ୟେକ ଦିନ ମୋ କଥା ମନେ ପକେଇ ଗୁମୁରି ଗୁମୁରି କାନ୍ଦୁଥିବେ। ହଁ, ଗୁମୁରି ଗୁମୁରି କାନ୍ଦୁଥିବେ। ମଶାଣିରେ କାହିଁକି ଶୋଇଛନ୍ତି? ପ୍ରଥମ ଶ୍ରାଦ୍ଧ ମୋ ବାପା ମୋ ପାଇଁ ସାଧା ହାଣ୍ଡି ଭାତ ଧରି ମୋ ଚାଲିବା ବାଟକୁ ଜଗି ବସିଛନ୍ତି। ନା ପ୍ରବଳ ଚାଲିଥିଲେ କିଛି ମୋ ବାପା ମୋ ପାଇଁ ମାରିଥିବା ସାଧା ହାଣ୍ଡି ଭାତ
तते केते खोजिছিলে तो कथा भाबी भाबी मु केते गुमुरी कांदिछि ए सापो तो कथा मने पडुनथिला मने पड़े बापा बहुत मने पड़े बापा तेरे बाबा तेरे बाबा नहीं बाबा वो बुद्धि जल्दी से मार जाती तेरे बाबा की पुल में मार दिया बापा आई जब अरे काहे की करते में तू तारा क्यों पराजय करिছো बापा सब तो नहीं बाबा को समय नहीं बाबा ये देखो ये सुना भाई बाबू आ गई बाबा मतलब वो जगह को फेरी बाबा फेरी का तू कोन घर को फेरी नहीं बाबा घर को फेरी बाबा ये विपद जानिଛ बाबा से सुमनटा होची मो विपदर कारण मते घरକୁ ଯିବାକୁ ଦିଅ ବାପା ଘରକୁ ଯିବାକୁ ଦିଅ तू जदी मोसे तो घर को नथी ताले मते तो सहित नहीं था मुझे ऑफिस मते रही अनविश्वासी गली कोरे जी बापा मुंड गोटे दादा पगटिए कोठी रहूची घर खाऊची किसी भी मते जଣା नहीं तुमको लेके मु कोठी रखिनी बापा कोठी रखिनी हो लेकिन वो तोटी से नहीं तुमको बंसी रखो बापा तुमको बंसी रखो ए नाटक शेष दृश्य पर्यंत तुमको बंसी रखो बापा अल्प दिन बापा अल्प दिन तुमको धैर्य धरने को पड़ो बापा मोरानी में कौटी बिचारी हकमा भी जाने बापा तो बोलिबा खबर सुनी बाबूरे ताका घर तो अन्यत्र बागर ठीक करी बापा हेले तार एकादी तो स्मृति को नहीं सीधा सारा जीवन बंची जीव हेले अन्यत्र महाबली सेठी पाई से आम घर को आश्रय नवा पे आसीथिला तबे को बापा आ से अभिव्यक्ति सुमनटा ताकू बंचेई देलानी से घर काली चाली गला कौन बापा मोरानी एवं बाबा को चाहिए बसी हे भगवान मोराजी काहे मोराजी की बारी देखबा को इच्छा होची कोटु पाइबी ताको कोटु पाइबी सपन मोरा सुजी बापा बापा तुम्हें ଆଉ କିଛି ଦିନ ଧୈର୍ଯ୍ୟ ଧର ବାପା ତମ ସପନ ତମକୁ କଥା କହୁଛି ବାପା ଯେ ତମ ବାପକୁ ନିଶ୍ଚୟ କରିବ ବାପା ନିଶ୍ଚୟ କରିବ ए सपन आ तू जाऊँ तो जा मना करिबिने ए मोला दिनो मो बुआ ने मुक्का की जाऊ को तू निश्चय आसीबो निश्चय